श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आज आपण असा एक मंत्र श्रवण करणार आहोत फक्त पाच मिनिटे वेळ द्या एक क्षण डोळे मिटा तुमच्यावर जे काही ओझा आहे काळजी भीती दुःख ते दत्त त्रिविक्रमांच्या चरणी सोडा हा मंत्र सुरू होताच त्यांची कृपा तुमच्या भोवती शांततेचा प्रकाश उघडते फक्त एकदाच पूर्ण ऐकून बघा मन हलकं होतं आणि संकटांना दिशा मिळते कधी कधी मन थकून जातं आपल्याला कुणीतरी शांतपणे पाठीवर हात ठेवून मी आहे असं सांगावं असं वाटतं दत्त हा मंत्र नेमकं तेच करतो या जपात त्यांची करुणा सामर्थ्य आणि संरक्षण एकत्र धावून येतं शेवटपर्यंत ऐका आज तुमचं मन हलकं होणार आहे जर मनात कुठलंही दुखणं असेल कोणतेही न बोलता येणारं ओझ असेल तर हा मंत्र तुमच्यासाठीच आहे दत्त ती विक्रम सत्ता तुमच्या आत्म्याला स्पर्श करतात शेवटपर्यंत फक्त शांतपणे ऐका काळोखातून का प्रकाश स्पष्ट दिसायला लागेल जर आजचा हा मंत्र ऐकून तुमच्या मनाला थोडं तरी शांत वाटत असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका दत्तगुरूंच्या कृपेमध्ये रोज सहभागी व्हायला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आपण रोज एकत्र साधना करूयात चला तर मग या मंत्राला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब अनि कमेंट मध्ये ओम गुरुदेव दत्त असेल्यः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कट विनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटभिनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटभिनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत् याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटभिनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत् य सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय दत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्त त्रयाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय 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 सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रयाय, सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत् त्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय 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 सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत् याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय दत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय दत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय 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 सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत् याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय दत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत् य सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय दत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय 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 सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत् याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय दत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय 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 सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत् याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय दत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमायत् य सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत् याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय दत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत् याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय दत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय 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 सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत् याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय दत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमायतत्तात्रियाय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत् तात्रियाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमायत् याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय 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 सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत् याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय दत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत्तात्रियाय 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 सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय तत् याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः ॐ परब्रह्मस्वरूपाय त्रिविक्रमाय दत्तात्र्याय सर्वसङ्कटविनाशकाय नमः